बहन भाई का बचपन का। झूटा, गाय, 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 गाय। गाय, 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 गाय। गाय, गाय, गाय। भैया, भैया। केह् ऐ? भैया, ये क्वेश्चन समझ नहीं आ रहा, आप कुछ कर दो। केह्ड़े क्वेश्चन? ये वाले। दफा हो जा, चल, मैं मेरे को कल लिखवाना है। ये पीछे हो जा। दिमाग खराब करियै। हेल्प कर दो। मी कोई नहीं पता, चल अपना काम कर। तू मी करदी नहीं, जब मैं सवेरे आखेआ मी परोंठी पाई, पाई दित्ती। मैं काम कर रही थी। कम्म करा दी बड़ी तू। पिच्छे हो। चल दफा हो। मेरी किताब क्यों फेंकी? तू पिच्छे ही है, तू बकवास करी आ रही। क्या मार रहे हो? मार नहीं मारा, चल दफा हो। नहीं जाना है। चल, चल दफा हो। नहीं जाना है। मेरे कमरे बाहर जा। चल, ए ले, कापी अपनी। दफा हो इधर बाहर। दरवाजा बंद करियै। दरवाजा बंद कर, मैं झंडा ही नहीं चाहिए। अरे, ये तो किया हुआ है। भैया, तूने किया था? मी बड़ी जरूरत है तेरा होमवर्क करियै। तो फिर किसने किया है? मी नहीं पता, चल पिच्छे दफा हो। तू केह् लैना इत्थै? तू मेरा आखेआ कि मेरे कमरे नहीं आना है। मुझे पता है तूने किया, झूठ क्यों बोल रहा है? मी बड़ा चाऽ चढ़दा करने दा, मी कोई जरूरत नहीं है तेरे कम्म करने, ठीक है? दफा हो तू। और मी सना, एह् चादर कु'न्नै दित्ती रातीं मेरे उप्पर? मैंने नहीं दी ये चादर वादर, मैं तेरी शक्ल देखने राजी नहीं हूँ, तो मैं ये चादर क्यों दूंगी तेरे को? चल ठीक है, मम्मी ने दित्ती होनी है, दफा हो। पापा ने भी किया होगा फिर ये काम। हाँ, पापा ने कीता होना, चल, बस। हाँ, हाँ। चल, चल, चल। अरे, अरे, अरे।